सुनेर सिंह तारम बाबाना सेवा जोहार, पूसा किरण यायना सेवा, जय सेवा। सप्पय केंजनोर दादलोर कीन, दीदीर कीन, सग्गा जनो कीन जय सेवा। बस्तर उंदी क्षेत्र मंता, इद पेन भूम आंता। इग पेन ही मंतोर इग। माने वेन पेन इनके मंतोर। बोरे वेन माने इग मंतोर, पेन इना ही मंतोर। पेन बसन की जमाए तोर किन अपुन कुटुम इना कीता। असने ही इगडोर मानेवर पेन इना ही जमाए किन सामा कीतोर। इग सग्गा बिदारगल मंतोर और जमाई सगतीन मिले मासदे इगा बने के ही कीतोर कि अपुन अपुन कुटुंबते माने सबाई बिदरिन, सबाई तीन पिल्ला पिचका नानो बाइन सबाई किन इगा समा कीस मंतोर। तो नना अदे ओर किन बाटा, सोबेर किन बाटा, उंद उडील पाट बारितान। रे रे ला, रे रे ला, रे रे ला, रे रे ला। रेला पुंगार जुहारी, रेला पुंगार जुहारी। रे रे ला, रे रे ला, रे ला, रे रे ला, रे ला। रेला रोट्टा डाकाली, रेला रोट्टा डाकाली। रे रे ला, रे रे ला, रे रे ला, रे ला ले। कमकानु काटी काली, कमकानु काटी काली। रे रे ला, रे रे ला, रे रे ला, रे रे ला। इगा जो है मावा पेन किनी निदे बाटा पाटा। इगा जो मंता कुट्टा मेट्टा जमायनगा पेन ही पेने मंता। तो इसने इगोन मावा पेन मंता। इद पीटो जो है, इगा बूम जब बने मत्ता, अद पहरता पीटो। तो इगे नडुम बूम, पोर्रो बूम, और इगे पीर्ती बूमगल मंता। तो नडुम बूम ते वंड रक्षा गोडल मंदुरल, ऊंजी मंदुर पे। ऊंजी मतके जमाय प्रीति जो है, मतलब नडुम बूम पोर्रो वत्ता, अर जो पोरोटे बूम, जो पोरो बूम, अडी मत्ता। अडी मत अत्ता तो जमाय मराक मेटा, जमाय मिड़िंग सत्ता। कुयेर वत्ता, वड़ी वत्ता, लेकिन जमाय अडू मत्ता। अद बेरे इगा तो वंड दूर कोला पेन मावा। और एमला लोर पेन, और पेन वासदे रक्षा गोडलत पहरे जमाय मुल्दिन तिंजो मनुरल। मट्टा मेर्रा बाताई तिन्ने हेवा मनुर। जमाय तिन तिंज तिंज अनुर। तो दूर कोलाल पेन वासदे ओनय असनी सित्तोर की पूड़ी, पूड़ी, पूड़ी जमाय मुल औक्स, औक्स आरे मास मंदुर। तो अद पहरते बेगटोर की वासो वासो तो दूर कोलाल अर ओना तमुर वडिंग कोलाल। ओर वासदे अद पेन तीन पेन आसदे, पेन आसदे ओर जोय औक्तोर। औक्तो इगा इंजा दो अद पेन तीन दूर कोलाल पेन अर वडेंग कोलान पेन तीन इंजे मावा जो एल्लमीर जो है, मा एम्बललोर, ओर सेवा जोहर कीतोर, अर इगे कुंडा नाटे ना कुदुर नार मंता उंडे नाटे, अगाने मंता उच्चुनु पोरो अत्के अगा तुलार मेट्टा मंता। तो तुलार मेट्टा मावा राजा मुद्याल मंतोर। राजा मुद्याल अगा मावा अगदम जैसा कि अगा माई बिते अगा मंता मावा राजा मुद्याल। पूरा बस्तर ते, मतलब माई पेन, बिरियोर पेन जो है राजा मुद्याल। ओनगा ही करसाड़ अतके, ओना ही सेवा जवार अतके पेरके जमाय तोरकिन सकला किसते बगान बगान कल सेवा जुहार कीतोर और कच्चाड़ कीतोर। असने मावा ओंडे मंतके उसेन मुद्याल, ओरवेन पूरा जो ओन 12 मर्क मंदुर, 12 मर्कने ओर पूरा बस्तरते ओर मंतोर। इगे बाहकी तुलार मेट्टा और जमाय मेट्टांग बन पेनके ही मंता। काकाड़ डोकरी आयाल, आके मंता तुल डोकरी आया, अगा मंता पे वंगे डोकरी बापी, ये जमाय जो है इगा, तो बस्तर पेनकना ही बूम आंता। अदेन बस्तरते इनके इत्तोर के पेन बूम। इगा पेन बूम ते मंतोर पूरा कोट्टूमे ही कोट्टूम, बेगन गल कोट्टूमे मंता, अर अदे कोट्टूम ते ही पेनक मंता। अगा बाताय वेंड कोट्टूम तत मा मनाल माने तितके, सबले ते पेनक नीता। तो कोट्टूम ता। रेका पंडके मनाल मुनेन तिनवाल, मुनेने पेनकिनी नी लागिता। तो इगा पाट पारिया जे पेनकिनी इतोर, असने येवोर पाट ते इतोर। बाताय वेन मावा जो है पूजा सेवा आता, बाताय पाट ते आता। तो नन उडील उन पाट पारतन जे। कारे रे काती, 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 कारे रे काती। कोट्टूम ते मंता कारे रे काती, कारे रे काती, कारे रे काती, कोट्टूम ते मंता कारे रे काती। इद जो है, इगा, मतलब रेखा तिंदा दातोर, रेखा तिंदा पहर जो है, अगा पंडुम कींतोर, रेखा पंडुम। रेखा पंडुम ते इगा, मतलब ओर की पेनकिनी सेवा जोहार कीला पाट पारितोर। असने इगान मंता कि नेल बूम दुरु मंतोर। इगडोर मानी बाताय केवोर नेल बूम दुरु मंतोर कि अपुन वेडा कुट्टाने कमा कीसे ही तिंतोर। इगा ओर बाता इले, मावा मानी जो है, मावा मानी ना अपुन वेडा कुट्टते ही कमा किस तिंतोर, अगन पेनक वर मंता, और वेडा कुट्टता पे बात मावा वेंजी आई, बाताय आई, कोला आई, कोड़ेंग आई, पुपुल आई, अब बने कई इंजोर, जो अगगला ओरकिन पंडुम कींतोर। तो अदिन केतितोर के विजा पंडुम। विजा पंडुम ते नाटेनोर जमाय गूडीतोर, गूडी अदे वेटा दातोर। वेटा अतके मावा जो बूम यायाल, बूम यायाल बाते मने किनिके बने कीता येन, मुसुरवाता की वायो इंजोर अगगला माकिन वेटतागल ऊड़ीतो, वेट ऊड़ीतो। वेट पुटके तो मनकिन मुसुरवाता और वेटा पुट्टो बातायगल मावा जो वेंजी आई बाताय आई, सोच समझेम कीसा जे वीता लागिता। तो वेटा ते अतके जो है, अगगल नियम मंता, जम्माई, कोट्टुम ता जम्माई काजरिंग अवकस तिंदना आयो। बात वेटा ते अतके ओंडो ही बातायगलाय काजरिंग अवकस तिंदना। तो वेटा अतके विजा पंडुम ते वेटा दातोर, और वेटा उड़ी मंजे मुम इगटोर मानी वेंजी वीतितो। तो इजेक पहर ते मतलब दो आंता, पंडुम आंता, पंडुम ते नाटेनोर जमाय मानी गूडीतोर, और विचार कींतोर, बाहकी काल दुकाम बोना आता, बेनक पेड़ेक मिंदे, बेनक विज्जा मिंदे की इल्ला, बेनक कोंदा मिंदे की इल्ला, जमाय विचार कीस ऊड़ी मंज, पेरके बोना गाय हल कोंदा इल्ले के अगा दातोर, और अगा जो है, ओन विचार कीतोर के नीकिन कोंदा इल्ले तो मावा संकी के नीकिन गल नीव वेड़तिन गल वीतीतो। तो मावा मानी जो है, सोबय मिले मास बतकनोर मानी के, वेन ओन ऊड़ेनोर मानी आयो। जमाय तोर सम जो है, ऊड़ी मंजी, जमाय तोन मनेक, बनेक मंदनोर मानी, बोनाय गल दुकाम ते नाटेतोर, मिले मास किंतोर, बोनाय लोन पंडना, अगर ओर लोन पंड पर्रोर, तो नाटिनोर मिले मास पंडितोर, और ओनगल सकला कीतोर, ओनगल पिला पिचकन सकला कीतोर, इगा जो पेन कीना मानी मंतोर बस्तर बूमते। तो इद्दगा ओंड वेंडे तिहार कींतोर कि आमा पंडुम, आमा पंडुम वेंडे इगा बस्तरतोर मावा मानी कीतोर, और मानी वेन कीतोर तो कीतोरे, लेके मावा मानी कीतोर। तो आमा पंडुम तेगल जुक्के मायना आयो, मुन्नेर आमा पंडके मावा पेनकनी नीकाल, पेनकनी नीसदे मनाल तिंदकाल इंजोर आमा पंडुम कीतोर। आमा तिन मुनेने उडीला आमा मंदना चो पहारगल तिंदना आयो। तो पेरके जो है आमा प्रसके ओ मन बने पंडना पहारतके आमा पंडुम कीतोर। आमा पंडुम कीसदे पेनकिन मुन्ने मीसदे पेरके मनाल तिंदकाल इंजो पे जम्मोयके सोब्बोरकिन पुट्ठीके उडीला उडीला तितके तो पुट्टो जमायतोरकिन, तो जमायतोरकिन पुट्टी इंजोर पे आमा पंडुम कीतोर। आमा पंडुम ते वेंडे उन पाटा मंता। अद पाटा तिनगल नना उचुन पारीकन। आमाते, आमाते, आमा मर्राते, आमाते, आमाते, आमा मर्राते। माकिन गलईकिन आमा मर्राते, मरका मर्रा नीकिन सेवा जुआर कीतन, मरका मर्रा नीकिन सेवा जुआर कीते। आमाते, आमाते, माकिन गलईकिन, आमाते, आमाते, माकिन गलईकिन। तो इद डोकरी मरका मर्रातगा अंजे मर्रातिन जुहार कीस कीसे, अग मरका मर्रातिन पंडी तलकीता, ये आम मरका मर्रा नाक माकिन गल पंडी इंजो। तो बच्चोक मावो माने जो है, मर्राकनिन गलपुन पेन कीना माने माता, मर्राकनिन वेड़ी तलकीता, डोकरिन पाटा पारिता अगगल। तो इद जो एद्द पहारते इद इग कीतोर, एद्द पहारते मरका मर्राते या बाता गल मर्राते, अरंग मर्राते, अंजदे, ओरके वेड़ी तलकीता, डोकरिन पाटा पारिता। वेड़ी की वेड़ी ती अरंग मर्राते, वेड़ी की वेड़ी किन अरंग मर्राते। पुंगारी किन पुंगारी किन बड़ई मर्राते, पुंगारी ती पुंगारी ती बड़ी मर्राते। तो इसेने मावा माने जो है बगायगल बने का सदे जम्मायतिन माने मातुर। तो इदिन तो अपुन पिल्ला आइना, पिल्ला आइना मर्राकनिन गल अपुन पिल्ला आइना पोसकीता, तासिंता, सकला कींता। तो इग जो है माने जो मंतोर, ओरक मर्राक वेंडे पेन कांता। और जम्मा इगटा मर्राकनिन गल पेनीना माने, पेनीना माने मातोर। तो बात है, अपुना आवश्यकता पड़े मतके ही इगटोर माने मर्राकनिन दुड़सितोर और मर्राकनिन दुड़सोर। क्योंकि इद पेन कांता, पेनकनिन दुड़सोर। तो इगा आकिन गल, मर्राकना आकिन गल इगा मतलब पंडुम कीतोर। बोरे केंज तिरबा। आकी गल, आकी तिंदलास गल पंडुम कीतोर। तो इगा पूना तिंदलास के बाताय गल तिंदलास, बाताय गल आकी मंता, अव आकीन गल पंडुम कीतोर। तो अगा वेंडे उंड पाटा मंता। तो अद पाटा तिनगल नना पारीकन मेके। मेरे मेरे वर नूनी इदा किन जंगल, नूनी वैया, नूनी ली वैया। मेरे मेरे वर नूनी इदा किन जंगल, नूनी वैया, नूनी ली वैया। एने इगा क्या वर नूनी इगा ईदाकिन, ईदाकिन इगा कोट्टु मंता अविन कोइसोइकिन इंजो, एलास्किन, नूनिन्स्किन इगा वड़किंता कि अंजदे अवि पिल्लानी पीकिंग्सी आकी कोइदिता, अदेन के बाटा पिल्लानी पाटते के केतिता, कि नूनी इगा ईदाक मंता, ईदाक तिनोइकिन, अर इद आकते जो है पंडुम कीकल, पंडुम कीकल है, अदि दियते तिंदकल। इरु आकिन पंडु माता, इगा कोड़ता आकिन पंडु माता, जब बाता बाता आकिन गले पंडु मांता, लेकिन कुसिरना गल पंडु मांता इगा। मावा मानी जो है, जम्मायतिन पंडुम कीसी ही तिंतोर, जहला तिन्नोर, जहला केवर इगटोर माने। तो इग जो है, बाते वेन मंता, पूना तिंदना, देवाड़ तिंदना, आमूस तिंदना। और इगा पेन ता जो है, पेन रचन कीतोर। पेन की जो मंता बाकी तो रोर मानी जैसे दे बुटनी कींतुर आयो। असने मावा जो है पुरखते मंता पेन रचन। अगर इगा पेन रचन आता उसेन मुद्याना सबसे पहले इगा बस्तर, मतलब बूम ता उसेन मुद्याना पालते मंता उसेन मुद्याना काड़ा और अगा कक्षाड़ा अंता, कक्षाड़ते जो है, वो पेन रचन कीतोर। मतलब वर्षा मेंडे बोनाल बाता येर मुसुर के कमाई कीसदे तितके बाता पुटता बाता पुट जमाई तिन सकला कीसदे पेन रचन कीतोर। पेन रचन अतके ही मावा इगा पेंडुल कीना, महला दायना, पीकी पेकोर उड़ना, अद अगड़ा कक्षाड़ अतके ही कीतोर इगा डोर माने। और अग कक्षाड़ योके केवोर। और इगे कोंडानार मंता, इगे मोदोले ही अंगवते मंता, इगे कीतोर पेन रचन, तो इगे कोंडाना जीलतोर माने, इगे अग पेन रचन अतके, मावा माने जो है सग्ग उड़दातोर कि पेका नई, पीकी नई, मरमिंग कीलस, पेंडुल कीलस उड़दातोर, महलंग दातोर, मुन्नेन अन्नोर। तो वेरा जो है मावा मानी ना सिद्धांत बच्चो बुरिया मंता। जब तक पेनकनिन आशीर्वाद तलकोर, पेनकना अनुमति तलकोर, पेनकना बातायगल जो है कीतोर, सेवा जोहार कीतोर, असके पेरके मावा जो सा कीतोर, पेंडुल कीतोर, मरमिंग कीतोर। तो इगे जो है, उसेन मुद्याल मंतोर, उसेन मुद्याल नक्का बिरियोर मतलब पेना अंता, ओना 12 जन मर्क मंतोर। तो इगा माने इद कक्षाड़ एंद दांतोर। कक्षाड़ एंद दायना पहरगल। तो अद पाटा पारी पारी मतलब कम से कम 15 दिया आना। इग और और नाटिना पाटा पारीतोर। अरे अद पाटा पारीतोर के कक्षाड़ दायकल इंजो करहीतोर जमाईतोर के। ओरकिन अगगल उन पाटा मंता, अद पाटा तिनगल नन पारी ही कन। कीके तोका कीकेरी तोकाली, कीकेरी तोकाली, काकाड़रा कार कीतोरी, काकाड़रा कार कीतो, दाय दादा दाय कक्साड़रा, दाय दादा दाय राम। कुयेर वेंडी दाय नारा, कुयेर वेंडी दाय नारा। उसेन तादोना कक्साड़रा दादा, उसेन तादोना कक्साड़रा दादा। तो इद सेन किशोर वेर जो है अपुन अपुन नाटेन पाट पारी कारीतोर और इगा वोन बनेकना इगा अंता बगानगल इसेंता कक्षाड़ आयो। असेन जो है इगा उसेन मुद्देना कक्षाड़ अंता। जमाईतोरा कक्षाड़ अतके बहा अंता कि माने जो है, मुन्ने मुन्ने एंदी, पेरके पेरके एंदीतोर माने। लेकिन उसेन मुद्देना कक्षाड़ असेन की ओर मानिन संगे ओर एंदीतोर, मानिन संगे कक्षाड़ एंदीतोर। और सपाय सगतोर की मतलब तत दांता ततलास की दई नाव संगे एंदिके निजो, नाव संगे गा कक्षाड़ कियलके। जमाई काड़तग वायोर, पेन अंजन जन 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 वाता तितोर, असके मतलब ओर एंदनोर, और बाकी सगतोर, जमाई जो है, पेन ततिता वो लगा। वाल, कबूरगल ईता, और काड़तग पहले माने अन्नोर, एंदनोर अन्नोर। पेन ततिता, पेन ना, जमाई पेन के ततके ओर ततितोर, और असके पेरके सेवा जोहर कीतोर, माने मानतोर, अच्चो पेरके जो है ओरके, जोहर पेरके नुल्पे आना, अगा जो है कुंडुड़ी एंदीतोर। कुंडुड़ ते, कुंडुड़ एंदके जमे बच्चोगल पेनक वास मंता। अव पेनक नाही, मतलब पोरोइतिन पोइस पोइस अदे अगा कीतोर, नरकापली अगा कक्षाड़ी एंदितोर। अर नरको माया नापे जमाय अपुन अपुन लोन दांतोर, पेनकनीन सेवा जोहर कीस अदे पेरके लोसीतोर। तो इसेने इगा सबसे जो है इगा आमुस तिहार जो कीतोर। जम्मायता जो आमुस तिहार कीतोर अपुन अपुन लोकने बातेगल बना किस तिंतोर और कमी वेड़ा काडन। इग बस्तर तगा आमोस जो कींतोर ओ मह तिंदना कीतोर। जत्ती वे काजरिंग मंता अविन गल मह कीतोर, अपुन वेड़ा कुटता गल मह ईतोर, और मानेंगल मह तिंतोर। कोटुम तीना तत्तिस मंतोर, अरा महकनिन जैसे गोड़कनिन, कोंदानिन, टालीनिन, मेकानिन, अविन गल तीदितोर, और वेड़ा काडतग गल लोस्कितोर, और जम्मै माने गल उचुन उचुन महकनिन तिंतोर। तो इद जो है आमोस तो तिहार आयो, इद मह तिंदना तिहार। कि मुसुरते पहार सपाय मानी बनेक मनीर इंजोर ओ मह तीदितोर। गोड़कनिन गला, मेकानिन गला, टालीगिन गला, कोंदान गला, जमायतोर के मह तीदितोर। और असने इगा पूनांग तिंतोर। पूनांग तो जमाय पुत्तिर ही, है कि बा? पूनांग तिंतोर, तो पूनांग ना तो जमाय असने तिंतोर, पूना नूकानिन तिंतोर। लेकिन इगा मावा बस्तर तोर माने कम से कम एंग दीना तिंतोर। ओंड दीना तो अपुना पेनकनिन ईतोर, पूना नूकांग, और पूना नूकाते सेवा जोहर कीतोर। दूसरा दीना जो है, अपुना कुटुंब तोर तिंतोर, और तीसरा दीना जो है, और सबसे मतलब पूरा नाटिनोर मानिकिन के यदे पूनांग तिंतोर। तो और सब इसने पूना तिंदना दे कि आस जमाय तोर दुखम सुखम तिन सपायतन वड़कलासे, मतलब मिले मायलासे। जमाय वासदे मिले मानतोर, मिले मासदे जमाय तोर किन मतलब सेवा जोहर कीतोर, बोर बाले मंतीर, बोनगा बाता इल्ले, बेनगा बाता दुखा मरता। तो मावा माने असन वेहसदे बतकीतोर की। तो जमाय तोरा जो है इगा बाताय ना बाताय तिन, बोनाय ता बाता इल्ला, अदिन सपाय तिन समझे मासदे सबोय तिन जो है मदद कींतोर। और देवाड़, देवाड़ जो है, बाकी मानिना आसेन मायग मावा जो बस्तर तोर माने मयोर। मावा देवाड़ जो आंता, कोटुम ते आंता। पूना नूकांग ओसदे, कोटुम ते मावा पेन तिन कोटुम मंतगा, राउड़गल मंता, गांवदई मंता, अगा ओसदे कि बाले कीतोर कि पूना नूका नोर्तितोर, और जम्मा बातायगल पूनांग, पूनांग बच्चेगल बाताय मंता अविन ओसदे, अगा जो पेनकनिन ईतोर, पेनकनिन ईसदे, अगा अगन गाटो अटियदे तिंतोर। गाटो तिंजदे बढ़िया से बढ़िया माने जो है, अगा एंदितोर, पाटा पारितोर और पे लोन वांतोर। तो नना नाव गोंडी तो जमे समझे माय भी रहतीर, लेकिन अरुचुन हिंदी ते गल वेहसीकान। यहाँ पर जो बस्तर के जो लोग हैं, बस्तर के जो माटी है, ये जो है देव माटी है। यहाँ पर देवता ही वास करते हैं। हर गांव में, हर पहाड़ में, हर पेड़ में, हर मतलब जंगल में यहाँ देवताएं निवास करती हैं। और यहाँ के लोग भी देवताओं की तरह ही हैं। यहाँ भी ये जो लोग हैं, देवताओं की तरह ही सबको समाहित करने वाले हैं, सबको अपने में संभाल के चलने वाले लोग हैं। यहाँ पर किसी को ऊंचा नीचा यहाँ के जो लोग हैं, हमारे जनजाति लोग, किसी को नहीं करते हैं। यहाँ के लोग देवताओं की तरह सबको मिल के चलना, सबको समान मानते हैं। और यहाँ सगा कुटुंब की जो व्यवस्था है, बहुत सुंदर है। यहाँ के जो लोग हैं, अपनी समाज को एक साथ लेके चलने का मतलब करते हैं, उनको पूरा एक संभाल के चलते हैं। किसी के भी अपने सगाजनों को कोई भी परेशानी होती है तो सब मिलकर इन लोग उस समस्या का समाधान करते हैं। और यहाँ पर कृषि प्रधान वाला देश है, यहाँ और कोई उद्योग नहीं है, सिर्फ यहाँ के लोग अपनी ज़मीन पे, अपना ज़मीन को सबसे ज़्यादा महत्वपूर्ण मानते हैं और जंगल को और ज़मीन को अपना ही जीव, अपना प्राण से भी अधिक उन लोग प्रेम करते हैं, अपना ज़मीन और जंगल को। और वो ही जंगल में ही इनका जीवन है। प्रतिदिन ये अगर जंगल ना जाए तो इनका जीवन समाप्त हो जाएगा। इनके लिए जंगल इतनी ज़्यादा महत्वपूर्ण है कि वो अपना जीवन, जो सांस चलता है, वो सिर्फ जंगल पे ही निर्भर करता है। तो यहाँ पर के जो लोग हैं, हर चीज़ का त्यौहार मनाते हैं। छोटा सा छोटा जो त्यौहार होता है, उसे जैसा फल होता है, चार का फल होता है, आम का फल होता है, मीची का फल होता है, सरई का फल होता है, टोरी का फल, सबका ये क्या करते हैं, त्यौहार मनाते हैं। त्यौहार मनाने का ये होता है कि जो भी फल प्रकृति ने इनको दिया है, उसे सबसे पहले भगवान को, मतलब उनको देवता को देते हैं। जैसा कि अपना अपना, जैसा कि कुदूर में दूरकोला है, परमाल मुद्या है, दंतेवाड़ा के तरफ गोटपाल में उशेन मुद्या है, काकड़ डोकरी है, वंगे वापी है, इन लोगों को पहले देते हैं और उसके बाद फिर ये लोग अपना खाते हैं। तो हर चीज़ को एक आनंदपूर्व त्यौहार बनाते हैं, बड़ा उत्साह के साथ में, और सब मिलके बनाते हैं। ये त्यौहार इसलिए बनाते हैं कि अगर छोटे समय अगर फल नहीं लगाया, जब परिपक्व नहीं हुआ है और खाएंगे तो कुछ ही लोग को मिल पाएगा। अगर फल परिपक्व हुआ है, पकने लगा है, तो सबको मिलेगा और सब बढ़िया से सब मिलके खाएंगे, सबको मिलेगा। इसलिए वो हर चीज़ के लिए ये लोग जो त्यौहार मनाते हैं, वैसा ही ये लोग जंगलों से बातचीत करते हैं इन लोग, इनका जीवन उन्हीं से होता है। जैसा कहीं अगर वो कर्क मिलता है, कर्क बोलने से बास्ता है, वो बास्ता का भी इन लोगों ने त्यौहार बनाते हैं। और वो जैसा कि उससे इस तरह से बात करते हैं, पेड़ों से इस तरह से बात करते हैं कि गीत के माध्यम से बात करेंगे कि आप हमें ये चीज़ दीजिए, अपने हक के साथ, अपना इसमें अधिकार के साथ कहते हैं कि आप हमें दीजिए, क्योंकि इनकी सुरक्षा भी ये लोग करते हैं। और जो हर चीज़ के लिए जैसे मतलब दिवाली बनाते हैं, नया खाते हैं, यहाँ पर मुख्य रूप से जो है, जैसा 15 अगस्त, 26 जनवरी बनाते हैं, उसी प्रकार से हमारे यहाँ तीन पर्व मनाया जाता है। दिवाली का देवाड़ बनाते हैं और नया खानी बनाते हैं, आमुस त्यौहार बनाते हैं। यहाँ के लोग आमुस त्यौहार अलग प्रकार का बनाते हैं। ये केवल पकवान बना के नहीं खाते हैं यहाँ के लोग। यहाँ आमुस त्यौहार के दिन यहाँ के जो जनजाति लोग हैं, वो दवा खाते हैं और स्वयं भी खाते हैं, लोग भी खाते हैं, खेतों में सिंचाई भी दवा का करते हैं और जितने भी पशु होते हैं, उन पशुओं को भी यहाँ के लोग उस दिन दवा खिलाते हैं, उनकी स्वास्थ्य का चिंता करते हैं। और सभी लोग इस तरह से यहाँ के लोग अमुस खाते हैं। और हर पत्ते का भी इन लोग जो मतलब पंडुम करते हैं, फलों का पंडुम करते हैं, पत्तों का पंडुम करते हैं। तो यहाँ के जो देवता, यहाँ का माटी भी जो देवभूमि है, बस्तर का जितने दंडकारण्य क्षेत्र है, ये देवभूमि है। और यहाँ के निवास करने वाले के अंदर में भी कण कण के में, रग रग में देवताएं निवास करते हैं। इनके आचार विचार सारा जो देवताओं के तुल्य होते हैं, हमारे पेन के जैसा होता है। पेन जिस तरह से हमको शक्ति देती है, वैसे यहाँ के लोगों को देखने से ही शक्ति प्राप्त होती है। बहुत शांत प्रिय लोग हैं, बहुत ही इन लोगों का मतलब आचार विचार इतनी सुंदर है कि छल कपट से तो कोसों दूर हैं आज भी बस्तर। तो मैं आप सभी लोगों से ये चाहती हूँ कि मेरा बस्तर को बचाने के लिए आप सब लोग हमारे साथ दें, हमारे साथ रहें, हमारे गोंडी का जो प्रचार प्रसार करें, हमारी भाषा का सुरक्षा करें, हमारे भाषा सीखें और हमारे बस्तर के सभी जो लोग हैं वो भाषा अगर सीखेंगे तो हम हमारी प्रकृति को बचा पाएंगे, हमारे जंगल को बचा पाएंगे। अगर जंगल को बचा पाएंगे तो हम भी बचेंगे, अगर जंगल नहीं बचेगा तो हम भी नहीं बच पाएंगे। यही कहते हुए मैं आप सभी लोगों को सेवा जोहार करती हूँ।